మీరు నిత్యం పూజ చేసిన తర్వాత ఈ స్తోత్రాన్ని ఒక్కసారి పఠించినా చాలు మీ కోరిక నెరవేరుతుంది జయ సర్వజనాదీశ జయ గౌరీపతే జయ దగ్ధపురాధ్యక్ష जय कालान्तकारका जय कामविरामेशा जय भक्तानुकम्पका जयत्रैलोक्यसंरक्षिन् जय निर्गुणसद्गुणा जयानन्दगुणारम्भा जय गोषा महेश्वरा जयचन्द्रकलाक्रान्ता जय नागेन्द्रभूषणा जय पुङ्गवसत्केतो जय त्र्यक्षा महेश्वरा जयान्तकरिपोशिम्भो जय ब्रह्मादिकारिणा जय पञ्चकलातीता जय शूलिन्कपालब्रत् जयोपेन्द्रान्द्रचन्द्रान्ध्या जय नन्द्यादिवन्दिता जयानेकगणाधीशा जय स्वामिन्महेश्वरा जय विश्वाद्य विश्वेशा जय वैश्वैककारणा का जय विश्वासृजं मुख्य जय विश्वस्य सत्कुरो जय निरामय जया सुदामय जया ధృతామృతదిటే జయ హంతాక జయ కృతాంతక జయ పురాంతక సద్గతే జయ పరాపర జయ దయాపర జయ నతార్పిత సద్గతే జయ జిత స్మర జయ మహేశ్వర జయ జయ త్రిజగత్పతే ఈ వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి